हेयर फॉल आजकल बहुत आम समस्या बा। रोज 45 से 60 बाल के किनारा ढीला होखल सामान्य बा। लेकिन जब आप रोज 150 से ज्यादा बाल के किनारा ढीला करे लागेनी त इ चिंता के विषय बा। हेयर फॉल खातिर 4 गो प्रभावी होम्योपैथिक दवाई दिहल गइल बा। एक बैरिटा कार्बोनिका समय से पहले गंजापन से पीड़ित युवक खाती इ कारगर उपाय बा। 2 विंका माइनर रूसी के चलते बाल ढीला होखे वाला लोग खाती उपयुक्त बा। 3 कैलकेरिया कार्बोनिका बाल के फेर से बने खातिर इ लोकप्रिय होम्योपैथिक दवाई में से एगो हा। 4 फास्फोरस इ दवाई खास तौर पर युवा वयस्क में गंजापन के इलाज खाती मशहूर बा। एकरा अलावे हेयर फॉल के कम करे खाती अर्निका शैम्पू अवूरी जबोरंडी हेयर ऑयल के इस्तेमाल भी कइल जा सकता। रूसी के समस्या के ठीक करे में भी इ बहुत कारगर होखेला। जबोरंडी हेयर ऑयल बाल के कूप के मजबूत करेला।